नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उमेश पाल हत्याकांड में शनिवार के पुलिस की ओर से एक और चार्जशीट दाखिल कई गई। ये चार्जशीट में अतीक अहमद के बानोई, डॉक्टर अखलाक और वकील खान सौलत हनीफ समेत 8 लोगन का नाम बाटे। ये सभी को उमेश पाल के हत्या के साजिश में शामिल होखले का आरोपी मानल गई बाटे। एक साथ ही अब तक के मामला में कुल 9 लोग पर चार्जशीट दाखिल हो चुकल बाटे। जौने 8 लोग पर शनिवार के चार्जशीट दाखिल कई गई। उनमें डॉक्टर अखलाक, सौलत के अलावा कैस अहमद, राकेश, मोहम्मद अरशद, नियाज अहमद और वहीं आप सबके बता दी कि शाहरुख शामिल बाटे। सभी आरोपी वर्तमान में जेल में बाने। ये सभी के खिलाफ आपराधिक साजिश के आरोप विवेचना के दौरान सही पावल गए रहे। ऐसे में ये लोगन के खिलाफ दलित उत्पीड़न समेत मुकदमा में लगल सभी धारा के समान रूप से चार्जशीट दाखिल कल गई बाटे। मेरठ निवासी डॉक्टर अखलाक और शाहरुख के 3 अप्रैल के गिरफ्तार करके जेल भेज दिया गया रहे, जबकि सौलत 28 मार्च के उमेश पाल अपहरण कांड में दोषी करार देने के बाद से ही जेल में निरुद्ध बाटे। शेष 5 आरोपी 21 मार्च के गिरफ्तार कल गए रहा। उमेश पाल हत्याकांड में 22 दिन के भीतर दाखिल कई जाए वाली दूसरी चार्जशीट बाटे। इससे पहले 26 मई के एगो अन्य आरोपी सदाकत खान के खिलाफ चार्जशीट दाखिल कई जा चुकल बा। सदाकत के खिलाफ 1857, जबकि शनिवार के 8 आरोपी पर लगावल गई चार्जशीट 1979 पेज का बाटे। उमेश पाल हत्याकांड में कुल 21 आरोपी बाने। इनमें अतीक अशरफ, गुलाम असद अरबाज और विजय चौधरी कुल 6 का मौत हो चुकल बाटे। सदाकत समेत कुल 9 जेल में बाने और ये सभी पर चार्जशीट हो चुकल बाटे। 5 लाख के इनामी शूटर गुड्डू मुस्लिम, साबिर और अरमान, अतीक का पत्नी शाइस्ता परवीन व अशरफ का पत्नी जैनब के अलावा बहन आयशा नूरी फरार बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। उत्तर प्रदेश से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।